दबा विघटन याःम्ह प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीया कदम खारेज यासें सर्वोच्च अदालतं 13 न्हुया दिं दुने प्रतिनिधि सभा सःतेगुया निंतिं ब्यूगु परमादेश कथं थौं आइतबारनिसें प्रतिनिधि सभाया अधिवेशन सुरु जुइत्यंगु दु। न्यादँया निंतिं निर्वाचित प्रतिनिधि सभाया कार्यकाल निदँ ल्यं दनिबलय् हे प्रधानमन्त्री ओली विघटन यानादीगु खःसा सर्वोच्च अदालतं पुनर्स्थापना याये धुंकाः संसद अधिवेशन थौं सुरु जुइत्यंगु दु। दँदंनिसें प्रतीक्षाया रूपय् दुगु मेलम्ची खुसिया लः म्हिगः येँ थ्यंकः वल। सुरुङ परीक्षणया झ्वलय् वंगु फागुन 10 गते सुरुङय् लः तःगु लः येँया सुन्दरीजल थ्यंकः वःगु खः। सुरुङया सुन्दरीजलया लुखा चाय्‌काः प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली मेलम्चीया लःयात येँ लसकुस यासें बागमती खुसि छ्वःगु दु। मेलम्ची खानेपानी आयोजनाया सुरुङ परीक्षण लिपा अन जम्मा जूगु लःयात बागमती छ्वःगु खःसा थ्व सफल परीक्षण लिपा आः स्वला कतय् मजिवं हे उपत्यकावासीयात मेलम्चीया लः उपलब्ध याकेगु योजना सरकारया दु। आः दोस्रो चरणय् सुन्दरीजलया प्रशोधन केन्द्रय् लः छ्वयेगु व उगु अनया लःया उपत्यकावासीया धाराय् वितरण यायेगु जुइ। खानेपानी वितरणया जिम्मा कयातःगु काठमाडौं उपत्यका खानेपानी लिमिटेडं केयुकेएल मेलम्चीया लः वितरणया निंतिं फुक्कं तयारी पूरा जू धकाः जानकारी बी धुंकूगु दुसा मेलम्चीया लःपाखें दैनिक 17 करोड लिटर लः येँ वइ। खानेपानी तथा सरसफाइ मन्त्रालयनं बागमती लःया सतह अप्वइगु धासें खुसि सिथय् जःखःया बासिन्दायात सतर्क जुइत नं धाःगु दु। प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली थौं आइतबार कोरोना भाइरस विरुद्धया खोप काइगु जूगु दु। प्रधानमन्त्री ओलीं थौं सुथसिया 10 ताः इलय् त्रिवि शिक्षण अस्पतालय् खोप कयाः दोस्रो चरणया खोप अभियान सुरु यानादीत्यंगु दु। स्वास्थ्य तथा जनसंख्या मन्त्रालयनं आइतबारनिसें 65 दँया च्वय्‌या मनूतय्‌त खोप बियाः दोस्रो चरणया खोप अभियान सुरु यायेत्यंगु दु। प्रधानमन्त्री ओलीं भारतपाखें हःगु कोभ्याक्स खोप हे कायेत्यंगु दु। अथे हे थ्व हे दथुइ आइतबार हे भारतपाखें कोभ्याक्सया स्वंगू लखः व 45 डोज खोप नेपाः वइगु नं स्वास्थ्य मन्त्रालयनं जानकारी ब्यूगु दु। नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपा ओली पुचःया संसदीय दलया बैठक क्वचाःगु दु। बैठक प्रधानमन्त्री निवास बालुवाटारय् च्वंगु खः। ओली पुचलं पार्टी एकता अभियान न्ह्याकाच्वंम्ह उपाध्यक्ष वामदेव गौतम नं बैठकय् सहभागी जुइगु दाबी याःगु खः। तर शनिबारया बैठकय् नेता गौतमया नापं वय्‌कःया जहान तुलसा थापा व नेता लालबाबु पण्डित नं उपस्थित जुयामदी। वय्‌कःपिं शुक्रबार जूगु दाहाल नेपाल पुचःया संसदीय दलया बैठकय् नं उपस्थित जुयामदी। प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली शुक्रबार बहनी वामदेव गौतम निवास भैंसेपाटी थ्यंकः वंगु खः। 36 दँ न्ह्यः खुया यंकूगु छगू मूर्ति अमेरिकां नेपाःयात लःल्हाःगु दु। 12औं शताब्दीया वासुदेव कमलाजा मूर्ति अमेरिकां नेपाःयात लःल्हानादीगु दुसा अमेरिकास्थित नेपाली दूतावासय् ग्वसाः ग्वःगु छगू ज्याझ्वलय् अमेरिकी सरकारपाखें एफबीआईया उपसहायक निर्देशक टिमोथी एन डुनहमं अमेरिकाया लागि नेपाली राजदूत डाक्टर युवराज खतिवडायात उगु मूर्ति लःल्हानादीगु खः। पाटन मन्दिरया थ्व मूर्ति 1990 निसें टेक्सासया म्युजियमय् तयातःगु खः। अर्थमन्त्री विष्णुप्रसाद पौडेलं प्राथमिकताया आधारय् कोरोना विरुद्धया खोप फुक्कसियात नं उपलब्ध याकेगु धकाः धयादीगु दु। शनिबाः बैंक तथा वित्तीय संस्था परिसंघ नेपाःया न्हापांगु वार्षिक साधारण सभायात सम्बोधन यासें अर्थमन्त्री पौडेलया कोरोना विरुद्धया खोप प्रदान याकेगु प्रक्रियात मदिकुसे न्ह्यःने यंकेगु धकाः धयादीगु खः। जिमिसं खोप प्रदान याकेगु प्रक्रियायात मदिकुसे न्ह्यःने यंकेगु, फुक्क लक्षित समुदायपाखें खोप थ्यंकेगु जुइसा वय्‌कःया नं धयादिल। दक्वसियात नं क्रमशः उकिया प्राथमिकताया आधारय् खोप उपलब्ध याकेगु जुइ। अथे हे अर्थमन्त्री पौडेलं सरकारया समृद्धि अभियानया लागि बैंक तथा वित्तीय संस्थात उद्योगया मनोबलयात लःल्हानाः न्ह्यःने यंकेगु महत्त्वपूर्ण ज्या याःगु जिकिर नं यानादिल। सरकारं उपत्यकामूलक उत्पादनमूलक उद्योग व होटल पर्यटन क्षेत्रया लागि नं विद्युतया डिमान्ड शुल्क छुट बीगु निर्णय याःगु नं वय्‌कलं जानकारी बियादीगु खः। नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपाया प्रचण्ड नेपाल पुचःया नायः पुष्पकमल दाहाल प्रचण्डं नेत्रविक्रम चन्द विप्लवयात थःगु पार्टी लसकुस याये चाहे जुयागु धयादिल। पेरिस डाँडाय् जूगु पार्टी प्रवेश ज्याझ्वलय् प्रचण्डं थः जुयागु लँपुइ वःगुलिं विप्लव नाप शान्तिपूर्ण राजनीति नापनापं वने फइगु धयादिल। विप्लव शान्तिपूर्ण राजनीति वःगुलिं खुसी व्यक्त यासें प्रचण्डं आः छगू हे पार्टी च्वनाः ज्या यायेगु इच्छा दुगु धयादिल। विप्लव अन्ततः जिं कियागु गोरेटोय् वयादिल। वय्‌कःयात नं धन्यवाद धाये मास्ति वः। वयात थुज्याःगु ज्याझ्वलय् लसकुस यायेगु प्रतीक्षाय् दु प्रचण्डं धयादिल। प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली आक्रोशित खने दुम्ह प्रचण्ड ओलीयाके छम्ह मनूयाके दयेमाःगु न्यूनतम नैतिकता नं मदुगु आरोप लगे यानादीगु दु। नेत्र विक्रम चन्द नेतृत्वया पुचःया महासचिव नेत्र विक्रम चन्द विप्लव थःगु पुचःया नेता हेमन्त प्रकाश ओली सुदर्शनयात नापलानादीगु दु। सरकारलिसें सम्झौता जुइ धुंकाः म्हिगः सार्वजनिक जूम्ह विप्लव नखु कारागारय् वनाः पार्टीया नेता ओलीलिसें नापलाःगु खः। सुदर्शनयात नापलायेत विप्लव नाप वार्ता टोलीया सदस्यपिं खड्गबहादुर विश्वकर्मा व उदयबहादुर चलाउने नं नखु कारागारय् थ्यंकादीगु खः। विप्लव पुचःया स्थायी समिति सदस्य तथा मध्य केन्द्रीय कमान्डर इन्चार्ज समेत जुयादीम्ह ओलीयात नखुइ जूगु एनसेल ज्याकुया गेटय् जूगु बम विस्फोटय् संलग्न जूगु आरोप दु। ओलीयात 2075 चैतय् काभ्रेपाखें ज्वनाः पुर्पक्षया निंतिं थुनाय् तयातःगु दु। सरकार व विप्लव पुचः दथुइ जूगु स्वंगू बुँदाया सहमति थ्व स्वयाः न्ह्यः ज्वंपिं विप्लव पुचःया फुक्कसियात नं रिहा यायेगु सहमति जूगु दु। सरकारं विप्लव पुचःया नेता कार्यकर्तायात त्वःतेगु सुरु याये धुंकूगु दु। नेत्र विक्रम चन्द विप्लव नेतृत्वया नेकपाया सचिवालय सदस्य धर्मेन्द्र बास्तोलां थःपिनिगु पार्टीयाके हतियार मदुगु दावी यानादीगु दु। शनिबाः रिपोर्टर्स क्लब नेपालं क्वसाःगु छगू ज्याझ्वलय् नवासें वय्कलं थःपिन्सं सशस्त्र विद्रोह मयासें एकीकृत जनक्रान्ति यानागु धकाः धयादिल। जिमिगु पार्टी हतियार ज्वनाः ल्वायेगु सशस्त्र युद्ध यानागु मखु, वय्कलं धयादिल। जिमिके हतियार मदु। जिमिसं यानागु एकीकृत जनक्रान्ति खःसा रिभोल्युसन धयागु वार मखु, थ्व निरन्तर प्रक्रिया खः। अथे वय्कःया नं देय्‌या समस्या हल यायेगु निंतिं मुख्य मुख्य विषयलय् जनमत संग्रह याये माःगु थःगु पार्टीया एजेन्डा दुगु नं धयादिल। तर जनसंग्रहया छु छु विषयलय् यायेगु धकाः आः हे धयागु सम्भव मजूगु धकाः वय्कःया धापू दुसा अथे दुई तिहाई बहुमत दुगु सरकार जुयाः नं जनताया अवस्था छुं नं सुधार मजूगु नं वय्कलं धयादिल। थौंया नेपाल भाषा समाचार थन हे क्वचाःगु दु। जि सञ्जिला महर्जन। अले जि नरेश थेच्मीयात नं वनेत उजं बियादिसँ। थौंया छिगु दिं भिं जुइमा। सुभाय्, जय मांभाय्।